जिया जिया। हाँ हाँ राजा हो जा, राजा हो जा। वाह वाह। अच्छा ही देवता सब पे गौर करी। हम गायक निकेश कुमार दीवाना उर्फ सूरदास व्यास रउआ सबन के चरण में कोटि कोटि बार प्रणाम बा। अब बहुत खुशी के बात बा कि आज हमने प्रीति रिकॉर्डिंग स्टूडियो में विराजमान बानी जा। तो एगो विरह के भाव बा। एगो लड़का एगो लड़की से शादी भइल बा और अथिया कहतिया के बोल मुआ तू हमरा के कितना दिन से बाहर छोड़ के बाड़ कहतिया औरतिया हो कहतिया औरतिया के बलमुआ तू का जन्म बिरह के आ का होला। तू तो रुपया कमाता रह तारा घर के कोनो चाव चिंता नहीं खे बलमुआ। औरतिया कहतिया कि छोरी के जवानी तू नौकरी करेला केतना रुपया तू पावेला। ए राजा जी ए सैया जी ए राजा जी ए सैया जी याद बहुत आवेला हो याद बहुत आवेला हो याद बहुत आवेला। छोड़ के जवानी नौकरी करेला केतना रुपया तो पावेला। ए राजा जी ए सैया जी ए राजा जी ए सैया जी याद बहुत आवेला हो याद बहुत आवेला हो याद बहुत आवेला। जिया जिया वाह वाह वाह। जिया जिया कहतिया औरतिया फुर्सत न मिले रौरा लिखे के पतिया ड्यूटी से आके राजा धैले लखतिया। जिया जिया
फुर्सत न मिले रौरा लिखे के पतिया ड्यूटी से आके राजा दैले लखटिया जैसे तजाल बिना छछन मछरिया ओइसे तू हमें छछना वेलो ए सैया जी ए राजा जी ए सैया जी ए राजा जी याद बहुत आवेला हो याद बहुत आवेला हो याद बहुत आवेला। पिया पिया तुझको मैंने दिल दे दिया ये प्रमोद बाबू ये गाना के विशेष फरमाइश हमार गुरुदेव महाराज अमित बाबा बेरुई निवासी आ गाना के विशेष फरमाइश हमार जीगर के टुकड़ा माननीय गोलू सिंह बबुआन जी के बहुत पुरस्कार बा आ भाई के हार्दिक अभिनंदन बा कि हमारा के पुरस्कार भेजले बनी सोनू बाबू से। बाबा अमित जदि घरा नयनी बा तो सच कहतनी तू तो बड़ पछतैबा जय अमित बाबा। बाबा अमित जदि घरवा नहीं बा सच कहतनी तू तो बड़ पछतैबा जैसे तो डाल बिचे कुहू के कोयलिया ऐसे तू हमें कुहका लेलो जैसे तो डाल बिचे कुहू के कोयलिया ऐसे तू हमें